नमस्कार दर्शक बंधु मु ज्योत्स्ना स्वागत करुछि मो यूट्यूब चैनल को। पूर्व अध्याय रे आमे वैज्ञानिक स्टीफेन हॉकिंस को नजर रे समय रहस्य कौन ता उपरे आलोचना करिवार थिला। आम सहित जोड़ी हुई अछंती सेई महानुभव दार्शनिक श्रीजुक्त बाबुली साहू। तेणु आउ डेरी काहे करिबा, आसंतु स्वागत करिबा सेई महानुभवं को आउ सुनिबा तांकरी मुखरु। सर नमस्कार। नमस्कार। आमर पूर्व अध्याय रे कथा हितला जे स्टीफेन हॉकिंस को नजर रे समय रहस्य कौन, किंतु आमर टिके रही जाइथिला जे वेदर अपरस्य भागटी को आलोचना करबा को रही जाइथिला। ता ऊपर आपण टिके आलोकपात करबा, ता परे आमे जिबा स्टीफेन हॉकिंस को समय को। वेद अपरस्य एवं तार रचनाकर्ता कहीं नहांती ए तत्वटा को अधिकांश कहीं बुझी पारती ना। मूल कथा है साधारण दुनिया रे एवं विज्ञान आखिरे दुईटी एक तत्व अच्छी, गोटे हूँ ज्ञान एवं अन्य हूँ अज्ञान। अज्ञान एवं आज जी अज्ञानी काली कि सी पर्यंत हो ज्ञान ज्ञानी रे जहाँ आज अज्ञान होगी काली की हुए तो सेटा जानी हो। आज जोटा विज्ञान जानी आसंता काली सेटा ज्ञान जानी दे पारिबो निश्चित। सेथमे ए दुईटा को ज्ञान एवं अज्ञान भाव में विभाजन करा जायछि। ए दुईटी तत्व ही अच्छी, तृतीय तत्व संबंध में कहार धारणा नहीं एवं आधुनिक विज्ञान मध्य को स्वीकार करे जे तृतीय अवस्था किछि नाही। बिल्कुल। किंतु विज्ञान को बाद दे देले धर्म गोटे अलग कथा कहे। धर्म कहे दुईटी जिनस नुह, तीनोटी जिनस अच्छी। गोटे हूँ ज्ञान, द्वितीयटी हूँ अज्ञान, तृतीयटी हूँ अज्ञेय। नॉलेज नोन, अननोन एंड अननोएबल। अच्छा। अननोएबल को केबे हेले जानी हबनी। ज्ञान अज्ञान हो जाई पारे एवं अज्ञानटा मध्य ज्ञान रे परिणत हो जाई पारे। एबे जने ज्ञानी हठात तार ब्रेन को माड होगला, सी एमती गोटे अवस्था को आसी जाउची, तार पचारुची मो ना कौन, मु कोठु आसिली, ताको पचारियो ठिकाना सी किछि कहि पारनी, कथबार्ता करछि, सब जानछि, सब देखुछि, किंतु ब्रेन तार जो मेमोरी स्मृति शक्ति पूरा पड़ैछि, तार सब परिचय सी हदै सारछि। ही जाए ज्ञान अज्ञान रे परिणत हो जाए, अज्ञान मध्य ज्ञानी रे परिणत हो जाए। बिल्कुल। अतीव अज्ञानी कालिदास भाया लोक कालिदास भाया पंडित हो जाई पारला, गजमुख बोली कहते से पंडित हो जाई पारला हुए। किंतु अज्ञान गोटे अलग कथा। अज्ञान को अज्ञान कहीं कह जाए, अज्ञान को से ज्ञानी हो पारिबनी कि अज्ञानी मध्य ताको कहि कह जाई पारिबनी। अज्ञान स्थिति गोटे अलग स्थिति। अज्ञान स्थिति कौन, अज्ञान स्थिति को आम पछे आसवा। प्रथमे आग गोटे कथा मु कहूची, ए जो ज्ञान अज्ञान कथा आम हेले ए भितरे मनुष्यर मन, अंतर्मन एवं अंतरात्मा इमिति तीनिटा स्टेट मध्य मनुष्य भितरे रही। मन जहा करे धरी ने जो आमर गोटे क्रिया बुझापी मु कहूची, धरी ने जो आम हाथ उपर गोटे मशाटे बसी सी कामुड़ुची, सेठू स्नायु खबर देला आम मस्तिष्क को, मस्तिष्क खबर देला आम हाथ को, आम हाथ गला मशाटा को आड़ेला कि मारिला। ए कम्प्लीट कामटा को गोटे क्षणिक समय भितर मन कर दिए। एटा है मन। आ मन जहा करे ताकू कर्ता बोली कह जाए। जार मन माध्यम जी जो कामटा कर सी निजे कर्ता हो जाए से कामटार। किंतु अंतर्मन बोली आ गोटे तत्व अच्छी। अंतर्मन कौन ना बेले बेले हिप्नोटिस्ट माने यूज करी हिप्नोटाइज कर दउछन्ती, सम्मोहित कर दउछन्ती, सी अंतर्मन। अंतर्मन ठू मध्य आउरी गभीरतम तत्व गोटे अच्छी जहाँ अंतरात्मा कह जाए। ये जो तीनिटा जाक भितर अंतरात्मा केबे कहार कर्ता हो पारिबो नाही। अंतरात्मा केबे कहार कर्ता हो पारिबो नहीं। मन जहाँ करिवो सी तार कर्ता हो पारिबो। मनुष्य कर्ता भाव में अनेक कार्य करे। आ पृथ्वी रे अनेक बहुत विशिष्ट कार्य कर्ता भाव में मानसिक मानविक कार्य।
ତାକୁ ଅସ୍ୱୀକାର କରିବାର କିଛି ନାହିଁ। ମନର କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଅସ୍ୱୀକାର କରିବାର ସେଇଥିରେ କିଛି ନାହିଁ। କିନ୍ତୁ କର୍ତ୍ତା ଭାବେ କାମ କରିବା ଏବଂ ଅପରିସେୟ ଅକର୍ତ୍ତାର ତତ୍ତ୍ୱ ଦିଟା ଅଲଗା ଜିନିଷ। ସେଇଥିପାଇଁ ବୁଝି ହୁଏନି ବେଦର ଅପରିସେୟତା କ'ଣ। କଥା ହେଉଛି, ଧରି ନିଆଯାଉ ଜଣେ ନିଜର ଆତ୍ମକଥା ଲେଖିଲା, ଜଣେ ମହାପୁରୁଷ ନିଜର ଆତ୍ମକଥା ଲେଖିଲା। ସେ ଭିତରେ ସେ କ'ଣ ଲେଖିଛି? ସିଧାସଳଖ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଜଣେ ମହାପୁରୁଷ ସିଏ ତାର ଅହଙ୍କାରର ଗାଥା ଆଗା ସେଇଥିରେ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛି। ମୁଁ କେମିତି ବଡ଼, ମୁଁ କୋଉଠି କ'ଣ କରୁଥିଲି, ମୁଁ କେମିତି କାହା ସହିତ ମିଶିଥିଲି, କେମିତି ମୁଁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହିତ ଯୋଗ ଦେଇଥିଲି, ଏସବୁ ବର୍ଣ୍ଣନା କଲେ ଏ ପ୍ରକାର ଆକୁ ଅହଙ୍କାର କଥା କହିଲେ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ହବ। କାରଣ ମନ ଆଉ ଅହଙ୍କାର ଅଲଗା ନୁହନ୍ତି, ପରସ୍ପର ମିଶିକି ରହନ୍ତି ବେଳେବେଳେ ନାହିଁ, ଅଧିକାଂଶ ସ୍ତରରେ। କିନ୍ତୁ ସେ ଭିତରେ ଆତ୍ମକଥାଟି ବହିଟି ବାହାରେ ଆତ୍ମକଥା, କିନ୍ତୁ ସେ ଆତ୍ମକଥା ଭିତରେ କୋଉଠି ହେଲେ ଆତ୍ମାର ବର୍ଣ୍ଣନା ନଥାଏ। ଆତ୍ମାର ତିଳେ ମାତ୍ର ସ୍ପର୍ଶ ସେ ଭିତରେ କିଛି ନଥାଏ। କିନ୍ତୁ ଏ ଯୋଉ ଅଜ୍ଞେୟ କଥାଟି ମୁଁ କହୁଛି, ଜ୍ଞାନ ଅଜ୍ଞାନ ଆଉ ଅଜ୍ଞେୟ କଥାଟି କହୁଛି, ଇଏ ହେଉଛି ସବୁଠୁ ଗୋଟେ ଅଲଗା ତତ୍ତ୍ୱ। ମଣିଷ ଜାଣିପାରେନି ଯେ ଆମ ଭିତରେ କେବଳ ମନ ଅଛି, ମନ ଦ୍ୱାରା ଆମେ ସବୁ କାମ କରୁଛେ ସମସ୍ତେ ଭାବୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ମନଠୁ ଅଲଗା ତତ୍ତ୍ୱ ଗୋଟେ ମଣିଷ ଭିତରେ ରହିଛି, ସବୁ କାମ କରୁଛି, ତାଠୁ ମଧ୍ୟ ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କାମ ସିଏ କରୁଛି, ସେଇ ଜିନିଷଟି କେହି ବୁଝିପାରନ୍ତିନି। ଫର ଏକ୍ସାମ୍ପଲ ମୁଁ ଗୋଟେ କଥାଟେ କହିବି। ମଣିଷ ଭିତରେ ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ ହୁଏ। ଏ ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ କ'ଣ ମନ ଦ୍ୱାରା ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ ହୁଏ? ନାଇଁ। ମଣିଷ ଦେହରେ ଖାଦ୍ୟ ହଜମ ହୁଏ। ଏ ଯୋଉ ହଜମ କ୍ରିୟା କ'ଣ ମନ ସଞ୍ଚାଳନ କରେ? ନାଇଁ। କ'ଣ ମଣିଷ ନିଜେ ଜାଣିକି ଖାଦ୍ୟ ହଜମ କ୍ରିୟାଟି ଚାଲୁ ରଖେ? ନାଇଁ। ଏବଂ ଦେହ ହୃଦ ସ୍ପନ୍ଦିତ, ମଣିଷ କ'ଣ ନିଜର ହୃଦ ସ୍ପନ୍ଦନ ନିଜେ ଜାଣିକି ହୃଦ ସ୍ପନ୍ଦିତ କରାଏ? ଠିକ୍ ସେମିତି ହୃଦ ସ୍ପନ୍ଦନକୁ ଯଦି ମନକୁ ଦାୟିତ୍ୱ ମିଳିଯାଇଥାନ୍ତା, ତୁ ଆମର ହୃଦୟର ସ୍ପନ୍ଦନ ଦାୟିତ୍ୱ ମଧ୍ୟ ତୁ ଏକା କରେ। ଆମେ ଯେମିତି ହାତରେ ଖାଉଛେ, ଆମର ଚେଷ୍ଟାରେ ଆମେ ଯାବତୀୟ କାମ କରୁଛେ, ସେମିତି ଆମର ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ ଭାର, ହୃଦ ସ୍ପନ୍ଦନର ଭାର, ଏମିତି ସବୁ ଯଦି ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଯାଇଥାନ୍ତା ମନକୁ, ପ୍ରକୃତି ଯଦି ଦେଇଥାନ୍ତା, ତାହେଲେ ମଣିଷ ବଞ୍ଚି ପାରନ୍ତାନି। କାରଣ ମନ ଏମିତି ଗୋଟେ ଜିନିଷ, ସିଏ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପାସୋରିଯାଏ, ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ବଦଳିଯାଏ। ଆମେ ରାତିକି ଶୋଇଲା ବେଳେ ମଧ୍ୟ ଆମ ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ ଚାଲିଥାଏ। ଯିଏ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଛି ସିଏ ଗୋଟେ ମିନିଟ୍ ପାଇଁ, ଆମେ ତ ଅଚେତ ହେଇଯାଉଛେ, ସେତେବେଳେ ତ ମନ ନଥିବ, ହୃଦ ସ୍ପନ୍ଦନ ହବ କି ଯଦି ମନକୁ ଦାୟିତ୍ୱ ମିଳିଥାନ୍ତା। ମଣିଷ ରାତିରେ ଶୋଇଲେ ମଧ୍ୟ ରକ୍ତ ସଞ୍ଚାଳନ ହୁଏ, ଖାଦ୍ୟ ହଜମ ହୁଏ, ଏ ଯୋଉ ଯାବତୀୟ କାର୍ଯ୍ୟ ନେଇଥାଏ, ସେ କିଏ? ସିଏ ଜଣେ ଅଜ୍ଞାତ ଶକ୍ତି ଭିତରେ ଚାଲିଛି। ଇଏ ମନଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଲଗା। ତାକୁ ତାର କର୍ତ୍ତା ବୋଲିକି ଆମେ କଦାପି କହିପାରିବାନି। ଥରେ ଗୋଟେ ଘଟଣାଟେ ମୁଁ କହୁଛି, ଓଶୋ ରଜନୀଶର କଥା କହୁଛି। ଓଶୋ ଜଣେ ପଚାରିଲା ପ୍ରଶ୍ନ, ତାକୁ ଉତ୍ତର ଦେବାକୁ ଦେଇ ଓଶୋ କହିଲେ, ବାବୁରେ ତୁ ଯଦି ପ୍ରଥମେ ଟିକେ ଜୋରରେ ନିଶ୍ୱାସ ନେ ବୋଇଲେ। ସିଏ ଜୋରରେ ନିଶ୍ୱାସ ନେଲା, କିନ୍ତୁ ତାକୁ କହିଲେ ନିଶ୍ୱାସ କିଏ ନେଲା? ନା ଆଜ୍ଞା ମୁଁ ନେଲି। ଆଚ୍ଛା, ତୁ ଯଦି ନିଶ୍ୱାସଟା ନେଲୁ, ତୁ ଚାହିଁଲେ ତ ନିଶ୍ୱାସଟା ବନ୍ଦ ମଧ୍ୟ କରିପାରିବୁ, ବନ୍ଦ କରି ଦେଖେ। ସିଏ ନିଶ୍ୱାସ ବନ୍ଦ କଲା, କ୍ଷଣକ ଭିତରେ ଅଣନିଶ୍ୱାସ ହେଇକି ଆଉ ପୁଣି ନିଶ୍ୱାସ ନେଲା। ଓଶୋ କହିଲେ, ଦେଖିଲୁ ତୋର ସୀମା, ତୁ ଯୋଉ ଭାବୁଥିଲୁ ମୁଁ ୟାର କର୍ତ୍ତା, ତୁ କର୍ତ୍ତା ନୁହଁ। ତୁ ନିଶ୍ୱାସ ଚାହିଁଲେ ବନ୍ଦ କରିପାରିବୁ ନାହିଁ। ନିଶ୍ୱାସ ଜବରଦସ୍ତ ତୋ ଭିତରେ ଧସେଇ ପଶିଲା, କାରଣ ତୁ ୟାର କର୍ତ୍ତା ନୁହଁ। ସିଏ ହଉଛି ଅକର୍ତ୍ତା। ମଣିଷ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ସିଏ ଅଛି। ଆମେ ଯେତେବେଳେ କହୁଛେ କୃଷ୍ଣ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଅଛି, ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ଆଲ୍ଲାହ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ଗଡ୍ ଇଜ ଏଭ୍ରିୱେୟାର ଇନ୍ ଏଭ୍ରି ମ୍ୟାନ୍, ଏସବୁ ତତ୍ତ୍ୱର କଥା ହଉଛି ଯିଏକି ମନାତୀତ, ଭାବାତୀତ, ଭାବାବେଗ, ଭାବଠୁ ଉପରେ, ମନଠୁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ, ବିୟଣ୍ଡ ଦ ସାଇକୋଲୋଜି, ବିୟଣ୍ଡ ଦ ମାଇଣ୍ଡ। ଠିକ୍ ସେମିତି ଏଇ ଯୋଉ ତତ୍ତ୍ୱଟାକୁ ମଣିଷ ମନ ସହିତ ମଧ୍ୟ ଏକ ହୋଇପାରିବ ଏବଂ ତାର ଅନ୍ତରାତ୍ମା ସହିତ ମଧ୍ୟ ଏକ ହୋଇପାରିବ। ଯୋଉମାନଙ୍କ ଭିତରେ ମଣିଷ
ମନ ସହିତ ଏକା ହେବା ବଦଳରେ ନିଜ ଭିତରର ଅନ୍ତରାତ୍ମା ସହିତ ଏକ ହୋଇକି ଚାଲେ ସେ ସମୟରେ ସିଏ ଅକର୍ତ୍ତା ଥାଏ। ସିଏ ଅକର୍ତ୍ତା, ସିଏ କର୍ତ୍ତା କାହାର ନୁହଁ, ଆଚ୍ଛା କୌଣସି ଜିନିଷର କର୍ତ୍ତା ନୁହଁ, ସିଏ ଆପଣ ଛାଏ ଚାଲିଥିବ। ଯେହେତୁ ସିଏ କର୍ତ୍ତା ନୁହଁ, ଆମେ ତ ବେଳେ ବେଳେ ଦେଖିଛେ ଜଣେ ମଦ ଖାଇକିରି ଗାଳି କରିଦେଲା, ଆମେ କଣ ଭାବୁଛେ ଇଏ ମଦ ଖାଇକିରି ଗାଳି କଲା, ସିଏ ତାକୁ ଆମେ ଦାୟୀ କରିପାରିବାନି, ମଦ ନିଶାରେ ସିଏ କରିଦେଲା, ସେଇଟା ତାକୁ ଆମେ ଅକର୍ତ୍ତା କହିଦଉଛେ। ହଁ ଯଦିଓ ତା ପାଖରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମନ ଅଛି, ତାକୁ ଅଥଚ ଆମେ ଅକର୍ତ୍ତା ଭାବେ ତାକୁ କ୍ଷମା ମିଳିଯାଉଛି ସହଜରେ। ଠିକ ସେମିତି ଯେତେବେଳେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ମନକୁ ଜଣେ ଛାଡି ଦଉଛି, ସିଏ କର୍ତ୍ତା କେମିତି ହବ? ଯିଏକି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ମନଠୁ ଉପରକୁ ଉଠି ଯାଇଛି, ସିଏ କର୍ତ୍ତା କେମିତି ହବ? ସିଏ କର୍ତ୍ତା ନୁହଁ। ସିଏ ମନଠୁ ଅଧିକ ଗଭୀରତମ ଇଏକୁ ଯାଇକି ସିଏ ଅନ୍ତରାତ୍ମା ସହିତ ଏକ ହେଇଯାଇଛି। ଆଉ ଅନ୍ତରାତ୍ମା ସମସ୍ତଙ୍କର ଏକ। ସମସ୍ତଙ୍କର ଏକ। ଅନ୍ତରାତ୍ମା ଭିତରେ ମନ ଭିତରେ ପ୍ରଭେଦ ରହିବ। ତମର ମନ ଅଲଗା, ମୋ ମନ ଅଲଗା, ତାର ମନ ଅଲଗା, ଏମାନେ ସେଇଥିପାଇଁ ଅଲଗା ଅଲଗା ମଣିଷ। କିନ୍ତୁ ଯିଏ ଅନ୍ତରାତ୍ମାକୁ ଜାଣିଦିଏ, ନତୁବା ଅନ୍ତରାତ୍ମା ସହିତ ଏକ ହେଇଯାଏ, ତା ପାଖରେ ମୁଁ ତୁ ସିଏ କିଛି ନଥାଏ। ସେ ଅନ୍ତରାତ୍ମା ସବୁବେଳେ ଏକ। ଅଦ୍ଭୁତ କଥା, ତମେ ଦେଖିଥିବ ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କର ଭଗବତୀ ଗୀତାରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ସିଏ କହୁଛନ୍ତି ଏଇଟା ମୁଁ, ଏଇଟା ମୁଁ, ଏଇଟା ମୁଁ। ବିଦେଶକୁ ଯେତେବେଳେ ସିଏ କହିଲା ସୂର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ମୋର ଗୋଟେ ଆଖି, କୃଷ୍ଣ କହୁଥିଲେ ସୂର୍ଯ୍ୟ ମୋର ଆଖି, ଚନ୍ଦ୍ର ଆଉ ଗୋଟେ ଆଖି, କୋଟି କୋଟି ଗୋଡରେ ମୁଁ ପାଦ ଚାଲୁଛି, କୋଟି କୋଟି ହାତରେ ମୁଁ କାମ କରୁଛି, ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଆଖିରେ ମୁଁ ଦେଖୁଛି। ତାର ଅର୍ଥ ସମସ୍ତଙ୍କ ହାତ ଗୋଡ ତାଙ୍କ ହାତ ଗୋଡ, କାରଣ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ସେ ଅନ୍ତରାତ୍ମା ଭାବେ ସିଏ ଏକା ଅଛନ୍ତି। ସିଏ ଏକା ସବୁ ଚଳଉଛନ୍ତି। କାହିଁକି? ସେ ଅନ୍ତରାତ୍ମା ସହିତ ଏକ ହେଇକିରି ଅଛନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ସବୁ ଜାଗାରେ ସିଏ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ମୁଁ ମୁଁ। ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଭଗବତୀ ଗୀତା ବାହାରକୁ ଗଲା, ବିଦେଶକୁ ଗଲା, ବିଦେଶରେ ଟାଟକା ହେଇଗଲେ ସମସ୍ତେ, ବୋଲେ ଏତେ ବଡ ମୁଁ କାର? ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ମୁଁ ମୁଁ ମୁଁ, ଏଡେ ବଡ ଗୋଟେ ଅହଙ୍କାରୀ କି ତାକୁ ଭଗବାନ ବୋଲି ତମେ କହୁଛ କେମିତି? ଆଚ୍ଛା, ତାଙ୍କୁ ଅହଙ୍କାରୀ ବୋଲି ବି କୁହାଗଲା। ବିଦେଶରେ ପ୍ରଥମେ ଯେତେବେଳେ ଭଗବତୀ ଗୀତା ଇଂଲିଶ ଭାଷାରେ ଟ୍ରାନ୍ସଲେଟ ହେଇକି ଗଲା, ସେତେବେଳେ ସେମାନେ ବୁଝିପାରିଲେ, ନୂଆ ଯୋଉମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ବୁଝିବେ କେମିତି? ହଁ, ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ସିଏ ମୁଁ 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 ଯେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି, ସିଏ ତ ଅହଙ୍କାର ଭାଷା, ଯିଏ କହିବ ସେଇଥିପାଇଁ ତାକୁ ବୁଝିବାଟା କଷ୍ଟକର ହେଇଯାଏ। ଯେହେତୁ ସିଏ ଅନ୍ତରାତ୍ମା ସହିତ ଏକ, ଏବଂ ସେଇ ଶ୍ରୀମୁଖରୁ ବାହାରିଲା ଇଏ ବେଦ ବାହାରିଲା, ସେ ଟାଇପର ଅନ୍ତରାତ୍ମା, ସେ ଭିତରୁ ଯେତେବେଳେ ବେଦ ବାହାରିଲା, ସେ ଅବସ୍ଥାରେ ମନର ମାନସିକ ଅବସ୍ଥା, ସେ ମାନସିକ ଅବସ୍ଥାରେ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ବେଦ ରଚନା କଲା, ସେ ମଣିଷ ଆଉ ମଣିଷ ନୁହଁ। କାରଣ ତାର ପାଟି ଦେଇକିରି ଈଶ୍ୱର କଥା ହଉଛନ୍ତି, ତା ପାଟି ଦେଇକିରି ଅସ୍ତିତ୍ୱ କଥା ହଉଛନ୍ତି, ତାର ହାତ ଦେଇକିରି ଅସ୍ତିତ୍ୱ କାମ କରୁଛି, ଲେଖୁଛି। ସେଇଥିପାଇଁ ବେଦକୁ ଅପରିସୟ କୁହାଯାଏ, କାରଣ ସିଏ ପୁରୁଷ ନୁହଁ। ଆଚ୍ଛା, ତ ଏଇଥିପାଇଁ ବେଦକୁ ଅପରସୟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ମୁଁ ମାନେ ଯାହା ହଉ ଭଲ ହେଲା, ଆପଣ ଆମ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ମାନଙ୍କୁ ଅପରସୟ ବେଦ କାହିଁକି କୁହାଯାଏ ଆପଣ ତାର ବ୍ୟାଖ୍ୟା କରିଲେ। ଏବେ ଆମେ ଯିବା ସାଇଣ୍ଟିଷ୍ଟ ଷ୍ଟିଫେନ ହକିନ୍ସଙ୍କ ନଜରରେ ସମୟର ରହସ୍ୟ କ'ଣ? ବୈଜ୍ଞାନିକ ଷ୍ଟିଫେନ ହକିନ୍ସଙ୍କ ସମୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ଯୋଉ ଅବଧାରଣାଟି, ତାକୁ ବୁଝିବାକୁ ହେଲେ ପ୍ରଥମେ ଆଜିର ଆଧୁନିକ ବିଜ୍ଞାନ ଆଷ୍ଟ୍ରୋନମି ସାଇନ୍ସ ଯୋଉ ବିଗ୍ ବ୍ୟାଙ୍ଗ ଥିଓରି ନାମକ ଗୋଟେ ବିଜ୍ଞାନକୁ ଆବିଷ୍କାର କରିଛି, ତା ସମ୍ବନ୍ଧରେ ଜାଣିବାଟା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ବିଗ୍ ବ୍ୟାଙ୍ଗର ଅର୍ଥ ହେଲା ସବୁଠୁ ବୃହତ୍ ବିସ୍ଫୋରଣ। ଆଧୁନିକ ବିଜ୍ଞାନର ମତରେ ସେଇ ବିସ୍ଫୋରଣଟି 1380 କୋଟି ବର୍ଷ ତଳେ ଘଟିଥିଲା ମହାଶୂନ୍ୟରେ। ସେ ଯୋଉ ବିସ୍ଫୋରଣଟି ଘଟିଲା, ସେ ବିସ୍ଫୋରଣରୁ ହିଁ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି। ପ୍ରଥମେ ମୁଁ କହି ରଖୁଛି, ଧରି ନିଆଯାଉ ଆମର ଜ୍ଞାତସାରରେ, ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କର ଜ୍ଞାତସାରରେ ଆମର ସୋଲାର ସିଷ୍ଟମ ବୋଲି ଗୋଟେ ଅଛି, ଯୋଉଥିର ମଝିରେ ଅଛନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ, ତାର ଚାରିପଟେ ଗ୍ରହ ମାନେ ଘୁରୁଛନ୍ତି, ଆକୁ ଆମେ ସୋଲାର ସିଷ୍ଟମ କହୁଛେ। ସୋଲାର ସିଷ୍ଟମ ଏମିତି
प्राय 10 लाख सोलार सिस्टम मिसिकी महाशून्य भितर गोटे गैलेक्सी तैयार हुए से भितर लक्ष लक्ष ब्रह्मा माने ग्रह ये सब तारका नक्षत्र आम सूर्य भली 10 लाख सूर्य अच्छा से भितर सूर्यटी मध्य बहुत बड़ बड़ सूर्य से भितर अच्छा ताकू कहुए गोटे गैलेक्सी से गैलेक्सी रो एपाखु से पाखक जावाई आलोक को लगे शह शह वर्ष जदिओ आलोक को आम हिसाब करके देखी आज विज्ञान बहुत कंप्यूटर जुग तो सहज सरल हो गला मापिबाटा आलोकर बेग हूँ प्रति मिनिट रे 2,69,792 किलोमीटर 458 मीटर एतिकी हूँ प्रति सेकेंड रे आलोकर गति तार अर्थ पाखापाखि 3 लाख किलोमीटर गति करे आलोक मीटर आकुरेसी गोटे मीटर एपट सेपट हेनी आजिकल गणना एत सूक्ष्म आते अधिक से स्पीड रे आलोक जदि गति कर दिनटी जी जगह गोटे दिन में जीव ताकू गोटे डे लाइट कहते लाइट डे डे लाइट लाइट डे बेले गोटे आलोक दिन आलोक से स्पीड रे जदि मासे पर्यंत जीव ताकू कहते एक आलोक मास सीमित स्पीड रे आलोक जदि 1 वर्ष पर्यंत चलु गोटे वर्ष से जी जगह जीव दूरता जीव से दूरता कहुए गोटे लाइट इयर एभली भाव शह शह लाइट इयर्स लगे आलोक को गैलेक्सी एकानी रु सेकानी जावाई जदिओ सूर्यर आलोक सूर्य पाखु आम पाखे पहुँचापी 8 मिनिट 24 सेकेंड निए एवं चंद्र पाखु आम पाखे पहुँचे गोटे सेकेंड लगे कारण चंद्र दूरता हूँ आमर पृथ्वी टू 3 लाख किलोमीटर से चंद्र आलोक आम पाखे पहुँचे गोटे सेकेंड किंतु सूर्य को लगे 15 कोटी किलोमीटर सी सूर्य अच्छा लगे 8 मिनिट सेकेंड नुह 8 मिनिट 24 सेकेंड सिमिति गैलेक्सी एपटू सेपटू जाऊ शह शह आलोक वर्ष लगे सिमिति खाली से कथा अटकुनि एवं देखा इमिति आलोक वर्ष 10,000 20,000 आलोक इमिति गैलेक्सी 10,000 गैलेक्सी को नहीं गोटे क्लस्टर ऑफ गैलेक्सी कह जाए एवं क्लस्टर ऑफ गैलेक्सी लक्ष लक्ष क्लस्टर ऑफ गैलेक्सी के नहीं गोटे सुपर क्लस्टर ऑफ गैलेक्सी निर्मित हुए तार अर्थ मु खाली गोटे धारणा देवाक चाहूँगी ब्रह्मांडर परिव्याप्ति आ तार प्रसार केते दूर एगुड़ाक आग काल लोक जानू ना आजिकल विज्ञान बहुत डेभलप करा एगुड़ा सब आम जानूचे हेले ये इमिति एक रहस्य आधुनिक विज्ञान इमिति गोटे पराकाष्ठा एवं सेमानकर शक्ति निपुणता हेतु एस्ट्रोनॉमी बहुत डेभलप कर महाकाश विज्ञान बहुत डेभलप कर सेमाने समय उपर मध्य आलोचना कर समय कौन एवं अन्य कथाटी है आइंस्टाइन को समय रे जो जनरल थियोरी ऑफ रिलेटिविटी आइंस्टाइन आविष्कार कले से स्पेस टाइम सी एक करदे आकाश आ समय ये दुईटी अलग जिनस नुह अच्छा ए दुईटी गोटे जिनस कहीं आलोकर गति आमे भाबुथिले सी अनंत सी नुह विज्ञान आसी जानीदेला आलोक केते बेगरे गति कर बिल्कुल हेले सेइथिरु जनागला आलोकर गति ठू अधिक गति रे कि आगु को जाई परिबो नाही आलोकर गोटे जो गति अछि से गति सीमित सी असीम नुह से गति ठू अधिक गति करी कि जाई परिबोनी से गति भितर रहिया पई प्रत्येक बाध्य कहीं गोटे जान जदि सी गोटे जगह आलोकीय गति रे जीवो बेले से जानटी निजे आलोक रे परिणत हो जीवो अच्छा जी से आलोक स्पीड रे जीवो से स्पीड रे जाउथुवा जेकोनसी वस्तु आलोक रे परिणत हो जीवो हेले जेतोड़ सेइथिरे से मापरे आमे कोन करते महाकाशर बहुत मूल्यवान बहुत दूरतर जिनस को आलोकीय गति रे मापुचे
ये 2 आलोक वर्ष दूरता अच्छी सी 4 आलोक वर्ष दूरतार अच्छी मापुचे ए बृहत्काय कथा छाड़ ये मैक्रो यूनिवर्सल जिनस कथा छाड़ एवं माइक्रो पॉइंट को आसिले आलोकीय बेग द्वारा मापी होची अच्छा इवन गोटे आटम रो इलेक्ट्रॉन टा तार न्यूक्लियस टू केते दूर रे अछि सेटा को मध्य मापी के कहि पाउछि जे 3.2 ता ऊपर टू द पावर -18 बोले दशमिक पर 18 टा शून्य देगी तमे 3 अंकटा लिखियो बोले मीटर रो केते हजार कोटी भागु भागे 1 मीटर रो कोटी भागु भागे जेमिति कि आमे कहूचे माइक्रो पॉइंट बोले 10 लाख भागु भागे हमर मीटर जदि तमे ताठू सूक्ष्म माप कर सारे विज्ञान ताकू नानोमीटर कहते नानोमीटर बोले माइक्रोमीटर हजार भाग भागे अच्छा हेले एते सूक्ष्म को से जाई सारे से कथा को एड़े हुए तथापि वेद वेदांगर दृष्टि समय आलोचना आज आधुनिक विज्ञान आखिरे समय आलोचना हाँ ए दुईटी भितर प्रभेद रोचे निश्चित भाव तार आलोचना अतीव रहस्यपूर्ण अतीव गभीर वर्तमान तो समय हो जाइए आज चर्चा को आम ये रखा आगामी अध्याय रे आमे चर्चा करिबा आधुनिक विज्ञान आखिरे समय आलोचना और वेदांत आखिरे तुलनात्मक विश्लेषण कौन ता विषय रे आलोचना करिबा आज चर्चा को आम ये रखुचु पुणी देखा हबो बहुत जल्दी आगामी अध्याय रे आमर भिडियोटी जदि आपण मानकु पसंद आसुची तो बहुत मात्रा रे सब्सक्राइब करंतु लाइक करंतु और शेयर करबा को भूलंतु नहीं तो आपण हमको कमेंट करके भी जणाई परिबे आमे चेष्टा करिवु आपण को कमेंट हिसाब रे आगामी चर्चा करबा पई आजिर महत्वपूर्ण चर्चा रे आपण हमको समय देथिबरु आपण को अशेष धन्यवाद बंधु मानकु भी बहुत बहुत धन्यवाद जे से माने आम वीडियो को देखुचंती आ पसंद भी करछंती तो एठी रहूछु देखा हबो पुणी आगामी अध्याय रे धन्यवाद।